Hello guys, welcome back to my YouTube channel. Tabisa guys, narungna ani channel ani blog ko lamso jago. Baka ka khana rogo tini ang chicken sab log share khane hane phaja go. Abo enke Emily, khom rogo tui rog lui tongo. Tabo enke sari kongha. Abo tini waiter bo kisha tamazani hai, wati phati phati hai. Abo enke Johnny, abo enke Nunzir. Noto saiman abo ani chalani bini manai. Abo bo manai no abo enke ani chalani bini kaka, kaka ni nok. Sung orono thogo miya haro. Basurisa naigera di. Emon babe mobile nai tongo kobor khaza. Actually bo dada long gaise bini ekta YouTube channel tongo oro thangai no rok nong mano bo ta khlai comedy ni awards manjak nai di. Bini kaka rok. Scape rok thumoi thumoi ti phaja go. Busak khai bro porishrom khlai da chayo. Oro to jara sakri khlai jao to samung tanga. তো অপন আংতিনি ননি থানিও ব্লগ তুই ফাইজা কা নরব শেয়ার খাইনানি হেনাই দি তুই কই পাই আংব পুরা তাম হন্তাই রেডি হং থানানি হেনাই কিন্তু কেউ কোনো কিছু জায়গা থানাই অনেক দুঃখনে ব্যাপার কোনো জায়গা থানা হেনাই তাই বতে লাগিয়া নাই গেরা দিব বস সেলের সেলের মেনে বলা কি তুম লোক মুঝে রেডি করানে কে বাদ কাহি পর ভি লেকে নহি গয়া ইয়ে মে বল রহা পেসা নহি হে এ পেসা হে ইসলে তো দেখো ইয়ে খানে কে চিজ ভি খানে কা চিজ হে নুজর তো দেখো এসা বেঠা হে দেখো কিছু নে আগে বাটি এক দে দো ভিক্ষা দে দেগা হাম লোক আ ভিক্ষা দে দে রে বাবা নাই গরে দে ভিক্ষা হে না ভিক্ষা না নানি বাগে আসু জান নাই গরে দে পয়সা পেরোই পাঁচ টাকা দশ টাকা থাকলে তাতে ও আন্দ্রিয়া হয়েছে তো নাইগেরা দি মনাই সঙ্গ ভাই মাস মাস্তি মাঝে মধ্যে মা খেলাই বরক ভাই আরো ফাইসে কিসা হালকা অংখা আনিব বখা আহ নিজেনে মনে করাই আনি সালানে মনে রক্ষণ নিজেনে মনে হাই আহ এরক কথাই মানে তামা হন্তাই কক রক লাম রক সালাই তো মাস্তির কিসা খেলাই তো তো ইরো পাইছে কিসা বাসা রক বখা রক কিসা সেরেং সিও গাইস তো নাইগেরা দি বড় বড় যা যা সামং লাগে ব্যস্ত আংবো আনি ব্লগ লাগে নরক নরক লাগে ব্যস্ত তো বাহা কাকা নরক বাই আনি ডেইলি লাইফ আং তামা খ্লাই নরক বাই কিসা শেয়ার খ্লাইনে হনে আং তাবা ব্লগ খাই তঙ গাইস তো নরক তং দি তাই শারীরক বড় থানে সামিয়া কথা খাই কে নরক বড় লগে তেলাং নাই তো শারীরিক নেই বান্তা মাইমিরক বসুনিয়া কো তো মাইমিরক সুংগ্রানা আনি কাকা বনে পরিশ্রম হয়ে ফাইজাক বাসুরিসা তো তাকে তাই আড়াই ন দিন সময় কাটি তোমার কোনো জায়গা ফাই মানেছে কোনো জায়গা থানানেছে সময় মান দিয়া মিয়া ফাইকা এমন পরিশ্রম মুখা বাসাতে বাসাতে সাতটা আটটা রক বাজে থাকা সব সার অবস হাসু কাহি কিবা ট্রেন বাই জার্নি খাই মানে এনকে তাবো মাইগ্রা না সারি থাকা এনকে নরব হতে লাগ তো বাহা কাকা তাবো নরব কিছু শেয়ার খাইনি হ্যাঁ ব্লক খাই গা গাই রে খুমরক বিনি খুমরক নাইগেরা দেব ভাই তাকে সুম ফাত্র যে গাড়ি তো বাটি থাকার এই রেখা ভিক্ষা শান্তি নাই বাসুরিসা তো তাকাশি নাই থাঙ্গরা না রই বেবিতে তো থাঙ্গরা না ডাল বক্সাগরা না ডাল ডাল তাই জামা শাসিতে গাইস চড়াই নিবাগে ডাল বক্সাগানা যত নিবাগে ই থাপাকো বক্সাগ্রানা তো আর তামহানে সাতাই আরো না ডাল বক্সা সিনাই সঙ্গ তো অঞ্চলা খালায় মুই রো হেলবি তংখা আংখাই ডাল বক্সাই রোজাক আলু বাই ডাল সঙ্গাই থাপালাই তিনি তামাংখা সামিয়া হর সংসে সঙ্গাই তংখা ডাল বক্সা যাক ডাল সুমাই আর তামা সুমাই সিয়া বিড়াল তাবো আনি মাসি শাশুড়ি আনি বসানা তেলাঙ্গাই গুড়িনানি থানজাক আনি বাকি সঙ্গ তাবো ভাই বোন মিলিয়েই মামিরও শুনি নাই দঙ্গ তাম হানে শাসি তাই তিনি ওয়েদার খারাপ অবনি বাকে কোনো জায়গা সে থামাই আমি দঙ্কা গাইস নরক ভাই ও চিকেন সে ব্লগ শেয়ার খালাইনি হানে আং ফাইজাগ আর ওনার সাজাক আং যতদিন দং নাই আর ততদিন ফুং সারিক ফানো ব্লগ হেনে হানাই হেনা দি যত মগ যাক কিয়া হে কিয়া হাল হে বলো কিয়া হগে বেচারা क्यों नहीं बोला देखा मैं क्या ब्लॉक करते करते
अंधा अंधा हो गया मैं, बोलना चाहिए था ना भाभी इधर में मत आओ, धीरे से आओ। मुझे क्या लगा भाजा, मुझे लगा इधर नहीं, जान बुझ के बोला। देखो ना और थामी भी थी सौदा की सब उठाया ना गिरा दी मामा बका सब प्लान किया। ये सुशांत सिंह जैसा मुझे मानना चाहता है। देखो गाइस दाल सुंगी पे जा बाबू हैं गाइस अंगो मोई बक्से रजा साकुमरा मोई चार कुमरा बेरमा मोई सुंगी रजा नौनो परे फुनो गानो तब थबागो दुई मोई सुंगी पे क्या दाल बो सुंगी पे क्या अंगे साकुमरा सुंगी तंगो ताइतार कोनो स्पेशल करी अपना तीनी चंचाना है गाइस तंगरा दी अंगा रोनो खुलो के फुरो ना एक टू परे अब सुंगी पे क्या हरों सुका सारे को बेरग नानी हनी बेरग से बेरग मा दिया सुनते सुनते तब बस हरों को पार्क ने फाइ क्या तो ना जी भी नहीं काका सुंग भाई थंगलाई थंगलाई हो ना दी खेलो खेलो हाँ इधर देखो आई इश देखो ले को तो बिस्कुट आस एक हनी आई बिशी आस तो चंगले आबार आबार आंसर दे अमी को प्लास्टिक के की जाने बुरे बसन पे तब तो है मैं क्या दाल चाको मरा मुझ सुंजा खलाई दाल सुंजा तमतमा तीखा ना अरे मासे ससुरी तमतमा तीखा जातो फुनो कोई तो मो सीने यांगले शक्तो शक्तो मले पूरा नरम नरम ते नरम है नरम तू इजात ऐटा विदेशी खाकर पेरो एकदम विदेशी माल पो मो बा बा माले बा सुनो माले चिदो नंबर तो था ये ना जब ती प्रकोप बुझिया अम्म बोल तालो को बुझियो ना मासी ससुरे मांचा को पर मास था को बनाया पर मजा आया देखो तो एक तो पर एंगे चुम मांचा शिनाई अरे तो मैं टाइम पास होने खाई मातों वसं तक है शिताई अब रो नॉन थाने तिनी चिकन सब लोग की खायो भाई अंकल तुम्हें आने मैं मेरा सुमाने प्लीज कमेंट तो जाना है masa gam phaiwa gam light power kam bunya banuje phek sai tongo khai bon sai tongo na di jeti mari masa sasuri norm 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 sob sob to guys dar chyo tabok wa to kicha kicha phai tongo mo ke blog suru kai kenge na simang obak nang jai tongo ke husband ke sab baire asoza नरोनो तक है वाते फोन होता है तो वाते गुरी गुरी के कलायो तो माइशा करना तबो माइशा कर के एमिली सुनी नव थाना है ओके बाकी नहीं जी बारे क्यों तो खा बस ये भाई अंगो भाई मोबाइल रोना ही तो तो तूने आगे ओके बाकी तबो माइशा ही तो हो रामने तो नहीं आता है रामने और रामने डेंजर डेंजर को सागो डेंजर कमने घुमाय ब आमी तो सागो ना तो बरोग माई रोग सागरा थ माचा मान परे ने सुन हतन थु एमिली सुनि नगो थुगो सुन नायगरा दे दादा लंगाय बार खेनाय तो हा मायो एमंग ग काम ग थुमा गला हबति हे मकल रो फोन ग हिं कलाइबा होय खाय आमे माइसे बेखा ता बरोग माइसा मान परे एमिली सुनो थाने गाइस सो माइरो से पे क्या माइरो से पे मैंने पोरे तब हिंके सुन अंगा सुन नहीं तो तब हंताई एमिली सुनी नवा फाइजा गाने बुरी बसान ती कुरी रजाक हिंके तब आम उठांगे ती कुगरा ना नहीं क्या जीरो अच्छे थामिंग वाल जगह वैसे के थामिंग की श्री रखा हीरो नहीं दी ब्यूटी ब्यूटी स्पॉट तो तब महने शासिनाए महिंके एमिली सुनी नवा काका बांग्टो सुनी नवा औरों ने थुगो सुन माइकिंके मासी सुन औरों सागर ओके तो तमा सासिनाय असनो सागे नोर थाने बिदेना सिनाय तान हिंगे आं तैसे सावो नोर प्लीज अनि चैनल नो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब खै दी प्लीज आप लोग मेरे लिए थोड़ा बहुत मानो बोलो ना सब्सक्राइब करो मेरा नो को बोलो ये जुबति लोग देखो ये जुबति लोग का नंबर चाहिए तो प्लीज मेरा कमेंट बॉक्स में जाओ और मुझे नंबर मांगो मैं जरूर आप लोग को दूंगी सब सिंगल है ये लोग देखो अच्छे से देखो सब सिंगल है ये सिंगल नहीं मिंगल है एक्चुअली ये सब बहने हैं जुबुजुबती है अभी पढ़ाई कर रहे हैं वो लोग तो और क्या बोलो
Osunos Hagoi, Anorum Tani, Bidena Sina, please, Norok. Kabank and subscribe Kadi, like, comment, share, and subscribe Kanatapog D. Kunusaya Suyako Rosazanke, Kamakalajak D. To Tayosha Malena Katal Blog by Totaboni Bagay, guys. Tata and bye bye.